जय श्री राधे कृष्ण आसंतु जानिबा आजि दिनर 10टी मुख्य खबर। आजिर प्रथम खबर केंद्रीय बंगोपसागर उपरे एक घूर्णिबलय सक्रिय रहिछि। एहार प्रभावरे उत्तर पश्चिम और संलग्नवर्ती पश्चिम केंद्रीय बंगोपसागर रे एक लघुचाप क्षेत्र सृष्टिर संभावना रहिछि। लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबा परे परवर्ती 24 घंटारे अधिक घनीभूत हेब। प्रभावरे दक्षिण और उत्तर ओडिशा रे प्रबलरु अति प्रबल वर्षा होई पारे। राज्य रे 17 तारीख सकाळ जाय राज्यर विभिन्न स्थान रे प्रबल वर्षा संभावना रहिछि। आज बिजुली घड़घड़ी सह प्रबल वर्षा पाई 3 जिल्ला को येलो वार्निंग दिया जाइछि। कोरापुट नवरंगपुर एवं मालकानगिरी रे प्रबल वर्षा संभावना रहिछि। चालंतु जिबा परवर्ती खबर उपरकू। होटेल खाद्य भली प्रसाद को ऑनलाइन रे बिक्री करंतु नाही। आईन मंत्री पृथ्वीराज हरिचंदन महाप्रसादर पवित्रता स्वतंत्र। किछि दिन तले किछि संस्था तरफरु मंदिर प्रशासन को अनुरोध करिथिले महाप्रसाद और सुखिला भोग को ऑनलाइन रे लोकंक पाखरे पहुंचाइबाकू। फलरे महाप्रसाद विदेश रे लोकंक पाखरे पहुंचिबो, किंतु पवित्रता दृष्टिरु श्रीमंदिर प्रशासन ए बाबदरे राजी होई नाहांती। सांगरे नेबा बेले महाप्रसादर पवित्रता अक्षुण्ण रखिबे कि नाही से संदेह आम भितरे अछि। से दृष्टिरु मंदिर प्रशासन और सरकार सहमत नाहांती। तेणु पुरी आसी महाप्रसाद पाई सौभाग्य प्राप्त होंतु। चालंतु जिबा परवर्ती खबर उपरकू। रेल यात्रींक पाई खुशी खबर। एबे स्टेशन रे मागणा रे मिलिबो। भारतीय रेल विभाग देशर 6115टी रेल स्टेशन रे मागणा और वाईफाई सुविधा जगाई देउछि। मंगलवार संसद रे सरकार एही सूचना देइछंती। एही मागणा और वाईफाई सेवा सरकारंक डिजिटल इंडिया कार्यक्रमर एक अंश, जहार लक्ष्य शहरी और ग्रामांचल मध्यरे डिजिटल व्यवधान को दूर करिबा। चालंतु जिबा परवर्ती खबर उपरकू। 15 अगस्त 2025 रे भारतर 79तम स्वाधीनता दिवस पाई महाप्रस्तुति शेष होईछि एवं मुख्य कार्यक्रम ओडिशार राजधानी भुवनेश्वरर महात्मा गांधी मार्गरे अनुष्ठित हेब। एथिपाई परेडर अंतिम पूर्ण ड्रेस अभ्यास मध्य करा जाइछि, जेउथिरे सीमा सुरक्षा बल, ओडिशा विपर्यय द्रुत कार्य बाहिनी एवं जातीय विपर्यय प्रतिक्रिया बाहिनी एवं अनेक स्कूल बैंड सामिल अछंती। एही परेड अभ्यासरे मोट 50 जन दल अंशग्रहण करुछंती। चालंतु जिबा परवर्ती खबर उपरकू। राज्य कैबिनेट रे निष्पत्ति मंडी रे चाषी को मिलिबो अत्याधुनिक सुविधा। राज्य सरकार चलित खरीफ ऋतु रे विभिन्न जिल्ला रे 38टी आधुनिक मंडी खोलिबे। कैबिनेट रे एही प्रस्ताव को अनुमोदन मिलिछि। एही मंडी गुड़िक रे चाषी मानक पई विभिन्न प्रकारर सुविधा रहिबो। विश्राम, पानीय जल, शौचालय, पार्किंग इत्यादि एथिरे सामिल रहिछि। एहा द्वारा चाषी मानंकु भल सुविधा मिलिबो। एही प्रकल्प रे मेट 300 कोटी टंका खर्च हेबो। एथिपाई आरएनसी 150 कोटी टंका खर्च करिबो एवं राज्य सरकार 150 टंका खर्च देबे। चालंतु जिबा परवर्ती खबर उपरकू। धान बिक्री पंजीकरण को सरल करिबा दिगरे उपजिलापालंक कार्यालय घेराउ। चाषींक संख्या बढ़िछि, किंतु पंजीकरण रे व्यापक कटकणा करा जाई चाषी माने जेपरी सरल उपाय रे धान बिक्री करी न पारिबे सेथिपाई सरकार समस्त पदक्षेप अवलंबन करुछंती बोली राजबोड़ा संबर कृषक संगठन पद्मपुर तरफरु अभियोग करा जाइछि। जहा फलरे उत्पादित धान को बेसरकारी संस्था माने कम दर रे किनिबार पथ को परिष्कार करा जाउछि। एभली घड़ीसंधि मुहूर्त रे संगठन सभापति बांछानिधि नायकंक सभापतित्व रे सकाळ 11टारू पद्मपुर उपजिलापाल ऑफिस सम्मुख रे राजबोड़ा संबर कृषक संगठनर विक्षोभ कार्यक्रम अनुष्ठित होइथिला। चालंतु जिबा परवर्ती खबर उपरकू। भारत ओडिशा रे 2टी सेमिकंडक्टर कारखाना को अनुमोदन करिछि। इंडिया सेमिकंडक्टर मिशन अधीन रे भारत ओडिशा रे 2टी नूतन सेमिकंडक्टर उत्पादन एवं पैकेजिंग यूनिट अनुमोदन करिछि।
जहाँ नूतन प्रजुक्तिविद्या एवं निजुक्ति को प्रोत्साहित करिब। चालंतु जिबा परवर्ती खबर उपरकू। भिजिलांस जालरे वरिष्ठ किराणी पियन। भिजिलांस जालरे गजपति सीडीएमओ कार्यालयर वरिष्ठ किराणी जगदीश पट्टनायक और पियन निरंजन नायक 25,000 टंका लांच नेबा बेले जगदीश और निरंजन को धरिला भिजिलांस। जूनियर डाक्तर पोस्टिंग पाई नेउथिले लांच। निरंजनक माध्यमरे लांच नेउथिले जगदीश। सीडीएमओ कार्यालय और जगदीशंक सरकारी बासभवन रे भिजिलांस चढ़ाऊ जारी। निरंजनक मंडल देवी स्थित बासभवन रे भी भिजिलांसर चढ़ाऊ जारी रहिछि। चालंतु जिबा परवर्ती खबर उपरकू। सरकारी जोगाजोगरे हरिजन शब्द उपरे प्रतिबंधक। ओडिशा सरकार समस्त विभाग को हरिजन शब्द व्यवहार बंद करिबाकू एवं एहाकू अनुसूचित जाति संस्कृत किंबा इंग्राजी रे शब्द सहित बदलाइबाकू निर्देश देइछंती। मानवाधिकार कमिशनक सुपारिश उपरे एही निष्पत्ति निया जाइछि। चालंतु जिबा परवर्ती खबर उपरकू। उपमुख्यमंत्री को दाबी जणाइले हरिशंकर मंदिरर पूजारी। राज्यर पर्यटन मानचित्र रे बलांगीर जिला पाटणागड़ उपखंड रे थिबा हरिशंकर गुरुत्व बहन करुछि। राज्य सरकार एही स्थानर भित्तिभूमि पाई जदिओ काम करिछंती तथापि एठारे आहुरी अनेक विकासमूलक कार्य करिबार दरकार अछि बोली पर्यटक बुद्धिजीवी एवं स्थानीय लोके दाबी करुछंती। उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा गत सोमवार दिन हरिशंकर गस्त करिथिले मध्य एठाकार भित्तिभूमि पार घोषणा करी नथिबारु स्थानीय लोके चिंता प्रकट करिछंती। तेबे एहा थिला आजि दिनर मुख्य खबर। एमिति प्रत्येक दिनर खबर सर्वप्रथमे जानिबा पई आम चैनल सह जोड़ी जान्तु। धन्यवाद।